एला 5000 कैसे आडियस लूटे? मस्त ट्रेन में जस्ट चघेंव मैं, हाँ। अच्छा। ऐसे करत गेंव ऐसे। हाँ। अउ ओकर तीर में गेंव रोगहा करा। अच्छा, हो रे। अउ जाके बकायदा ऐसे खड़े हों। हाँ। अरे का रे? एती आ रे कालिया, एती आ पहले। ये मारथस एकदम। तोला का सजा देवंव? हाँ, हाँ। एती आ पहले। इधर खड़े हो। हाँ, हाँ। तोर सजा वही है, सुन पहले। हाँ। जतेक दिन ले तोर दीदी के मैं ठेकादारी करत रहेंव। हाँ, हाँ। अब मोर ठेकादारी पूरा हो गे। मतलब तोर दार भात चुर गे? पूरा चुर गे। हाँ, तो अब जैसे घर में आए हस, हाँ। तोर दीदी ला धर अउ घर से रौंद के आ रे। ओ, अपन बाइक चला के। अच्छा। ये साले हमरे बाइक हम नहीं चला सकत हन। त तोर बाइक त तोला का खरही गांजबो हन? कैसे ते ड्रामा देखाथस दृष्टि। तोर भाई के साथ हमेशा के लिए ये घर से रौंद 11 हो जाए। बात कर बिलई अभी भांचा के ऊपर खपला दे। हाँ, हाय। अरे, आप उड़ गया। अरे वो माही, माही मैंने छड़ियो। अउ ते कैसे तनिया दे हस रे रावण के बहिनी सूर्पनखा? भाई बहिनी इतना बेशरम पड़े रे। एक काम करो रे, नाक में चूना लगा ले, मैं गले लग के जाओ। अई ते कैसे मुंडी हो रे कुंडी? तो बीजा लगे ले, दोबली तो चुंदी अतिक लंबा नहीं सही। दे भाई, दे दे मारे तो मर चुंदी, अतिक लंबा, अतिक लंबा। लइका मन के भगवान के आरती थारी ला फेंक दे रहे हो भाई। उकर भगवान ला कस के बखाने रहे हो रे। सीना के छरा दे टूटे हो। देखा ना, देखा ना दीदी का चार भगवान फेंके रहे तो ओकर आरती ला। तें तो भगवान ला फेंके नहीं तर बन गए। अब भगवान ला फेंक देते त डायरेक्ट चिकनी होता तर दोबली। ता मारती जाते गल गए। लका, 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 लका। लका, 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 लका। गाँव गाँव जाके कहते, हमें जो तुम्हारा, विधु जो तुम्हारा। तुम्हें डराथे? बिलई मोर डराथे, बिलई के तर के। जैसे का टूरी मन नहीं, चूड़ी वाले दो लगा के तेल लगा। का लगाऊं भाई? ये सेसा तेल लगा। भाजी, भाजी, भाजा हो। ओला माफ कर दे, मोर सगे बेटी बेटा, सॉरी, सॉरी, सॉरी। भाजी, भाजा हो। ऐसी रे का गलती करी थी मामा? ये जतिक तुहार मन के निकाला करिया तोर कमीना मामा रे बाजी। घर के पैसा कोन लेगे? घर के पैसा मैं चुरा जाई। घर के पैसा ते हा लेगे हा। या, या। कलंक लगा दे बन भाजी भाजा ऊपर। Oh my God। मामा, तोर असन मामा तो चुल भर पड़। प्लीज भाजी, मेरे को इतना शराब मत दो, मैं ज्यादा शराब पीती हूँ, कान कुकुर ससुर जाती हूँ। मामा, हाँ। हमरा ते का माफी मांगता? हाँ। ये बैठे हे दाई दीदी, हाँ। अगर ये मन माफी दे मरो ना, माफ। ये भरदा दाई दीदी मन के कहीं गलती नहीं करे हो। ये मन तो भाटो मारा तब खलखा खाए के नहीं मन रहे बहिनी हो। मोला मरना हे त रखिया बरी खाक मरना हे। माफी मांग ले तो नहीं साले भाटो इतना मारी साले। आदरणीय लेडीज एंड जेंटलमैन हो, today headmaster government middle school, सब आड़े भाई बंधु, आज मैं 15 अगस्त के उपलक्ष्य में गलतियों पर ध्यान न दे और गलती हो जाही ते जाए जाए मोर काड़ी मिठाई जोड़ दे। चर्री मटकी टमक तू, उई बाउं तीन बुढ़ियाए, जाऊं इलाटी कोए, जाए मैं गए। चर्री मटकी टमक तू, एती आ रे। छत्तीसगढ़ी बोले के ज्ञान नहीं हे रे तोतरू, अंग्रेजी में कैसे भाषण देथस रे? तू बोल लिया, फुकरू भागो। तोला एक पूछथों, अंग्रेज मन कोन हरे तोर? ओ मन मोर मौसा हे। कहाँ रे तोर मौसा हे? इतना पाप करे, पाप के घड़ा भर के अभी तक तोला कैसे नहीं हे रखल रे? कते मतलब मांगल कते? ये मौका नहीं मिले, अभी ये सामने में चार गंगा बैठे हे। हाँ। हाथ जोड़ो, चार गंगा ला, अपन गलती के माफी मांग। ये बोल। ये तो चार गंगा कोन हरे? ये मन दिही। त तोला कैसे भरोसा नहीं हे दाई ददा ऊपर? ये मन रात भर बैठे ते मोला दिही कथा। अच्छा। मोला शायद दिही तैसे लागे। मतलब विश्वास नहीं? ये मोला ते दिही कथा। अच्छा। त दिही मोला के बजे दिही? का 12 बजे? अच्छा। का सांझ कन। हाँ। त 1 बजे। कइसे हरदा के दाई ददा मन तो बिगाड़ के रख ये मतलब ते माफी नइ कथस त मैं नरहरपुर दूँ चढ़ा दूँ जी। अरे चार गंगा, हाथ जोड़, तुरंत माफी करिए। ना, ना, कल माफी मांग के बता दे। मतलब गलती मैं करे? त जी, आ गया था ना। जेन घर के बिगाड़ करे, ओती कोन लग कन पूछे? वो दिन हमर दीदी करे कि तइसने करे? त तोर दीदी खूंटा जइसे खड़े, जा पूछे नइ सके। वाह, दीदी मुंडी होथे त पगली हो जाथे। कइसे रे? हमर गाँव का संजीव डोकरे कर मुड़ी में राखा ला डाल दे इसका दे। अच्छा। वो देख मुंडी हो गया, वो देख पगली हो गया, वो देख पगली हो गया। कइसे करत हे? तुझे देख मेरा दिल धड़का है, मेरी जान तड़पती है, कोई जन्नत। अरे, अपन के बहिनी ला वइसने गाना सुनात हे। बस उसने करथे का आता। अच्छा। उसने पढ़त रहत दादा, मुंडी का रहा नहीं। हाँ। वो एक पगली हो गए। उस समय का कहे? मैं कहा, "चल दीदी, स्कूल जाबो।" अच्छा। तो उस समय मुंडी हो गया, पगली हो गया। हाँ। तुमने दोगला, ते मोर भाई मैं कहा। बोला, का है? ते मोर आदमी हस का? ले, हम मांग के बता दे। देख, एक बार में माफी मांगे, गाड़िया बता। एकदम सेम टू you बस। सेम टू तोला बोल रहा। आप लोग जैसा बोलोगे वैसा मैं बोलूंगा। दोबारा वो नहीं बताओ, बता दे। अरे, अंग्रेजी में सेम टू you. पहले सावधान खड़ा हो। और दोनों हाथ जोड़। ये दे दादा। और मैं जइसे बोलूं वइसे बोल दे। या, या। देखो दाई ददा हो। देखो दाई ददा हो। आज तुही मन मोर बर चार गंगा हो। आज तुही मन मोर बर चार गंगा हो दाई। मैं अपन सगे दीदी भांटो घर के 50,000 पइसा ले जाओ। ले ले। और अपन सगे भांची भांचा ऊपर इल्जाम लगाए। और मार पीट के घर से निकल गया। बोलो तो समझो है। मिही हरों दाई ददा हो। शरम आना चाहिए तोला। आज तारीख से काकरो घर चारी चुगली नइ करों। सुधर जा। मोला अपन शरण में ले लो। ये सही बोले। और माफी दो।